कोऊ नहीं बचो, बाप दादा हैं, पहले मर गए ते। हैं? बकरे दो भज्जा हैं। दो भज्जा हैं? हाँ, उनको भी ब्याह नहीं भा हमारे क्या। अरे, वे भी गड़ुआ हैं। हाँ, तो लेकिन चलो। हम अपने नवा करवा दें उनको ब्याह। हाँ, फिर करवा दीजियो, अबे हमारी सुनो। हाँ, चलो। अबे लो, तैने झाड़ू नहीं लगा पाए क्या अबे? अब लगावे ही तो लगे यार भज्जा, अब ये तेको देख नहीं रहा है। लगा ले, लगा ले, लगा ले। वो बर्तन धोबे का के नहीं? हाँ, बस धोबे का जी का, बस एक ही था, 11 की थी, बाकी तो मैंने धो के धर दी थी। हाँ, सही है। और रोटी बन गई? अबे कहाँ बनी है? हैं? वो भज्जा आ जातो, वो कह आतो कि ब्याह का है कि आ रहा। ब्याह का है कि आ रहा? हाँ। तो ब्याह का है का? हाँ, मुँह से कल किया तू। क्या तो मैं सुबह से निकल जो हूँ, तो खबर मिली है ठीक जगह की। ऐसो कैसो ब्याह कर रहो के अपने सगी भंजनी हनी लुआ गा? अरे, अब मैंने कही थी उसे। हैं। तो कह आतो कि कछु नहीं है, पैसा दे दे जो अकेले। हैं। और बाकी ये तो आज से फिर सब हो जाए। अच्छा, मतलब के पैसन में लेवे गा? हाँ, ऐसी तो समझो। तो कौन भी सोच के पैसा नहीं लेगा? हाँ, सोच है कि बगस जमीन धरा थी मैंने। हाँ, हाँ। बे ये लेगा है। हाँ, तो सोच को काम सही कर रहा है, सोच को काम सही होत है। हाँ, काम तो सही हो सोच को। हाँ, लेकिन सोच को पैसा लेगा, सो घर भाई आ, सो बा भी सोचे की कहानी। हाँ, जा भी बात सही कही तैने। वो का जैसे कछु भी चीज है अपनी सोच की, सो बा देखो आधी आधी बटी तीन भंजन में। हाँ, हाँ। तो वो तो आ जाए सो फिर अपन सब बात कर लें तई। इतनी तो बड़ो भज्जा खुद जानत के अभी भज्जा ही तो आपने। वही तो। वही तो, वो जा कह रहे। देख तो डरात जनी बड़े भज्जा के सामू, जो है सो खुल के बात कहेगी अपनी, वो पे हम यहाँ बुरा बना देबे। अरे यहाँ ऐसे कैसे बुरा बना दे? हाँ। कितने दूर गया, हमारे तो गोड़े पिरान लगे। आ गया, आ गया, जो नहीं है अपनो। हाँ, वो आ गया, पता नहीं कौन खाले खान में बसी। जो नहीं है अपनो घर। अच्छा, जो आ घर। हाँ। अब वो ग्रह प्रवेश करवाऊंगी तो घर में कौन को है, हेलन तो दो अब। अब चलो कछु नहीं, हम तो इतने ही में खुश हैं। हाँ, भी चौन में लाते नहीं घर ले आओ। हाँ, गड़ाई में लाता घर ले। हाँ, हाँ। बाल ले तो भैया, आगी बाल ले। हाँ, हाँ। बन गई भैया रोटी। अब ये का लगी है बाहर आगी? देख जा है तुमन की भौजी। भौजी? हाँ, भौजी। आ जाओ, बैठ जाओ, बैठ। हाँ, बैठ जाओ, ऐसे बैठ जाओ। बैठ जाओ अभी तई। हाँ। बैठ लो, बैठ लो। उठा के गई, पानी तो भर लिया तुमने, आए का जनो। भर लिया जी, भर लिया। कितने भर लिया जी, कितने भर लिया? रोटी खावे नहीं कने ते। हाँ, ठीक है, मैं भर ले होता हूँ, मैं। बहुत दूर से नहीं। कितने की यहाँ जी? इताई की यहाँ। खाएगा पड़ेगी। अच्छा, आओ। अच्छा। तो का होगा है ब्याह में आओ? हाँ, जयमाला डाल लिया मैं को। जो का मंगलसूत्र पहरे, ब्याह होगा। वही तो अचेंटी में के पैसा लेगा तुम्हें सोच के। वो तो मोय पता है, बता दे भज्जा ने। हाँ। हमन है लुआऊ जाते भज्जा संगे, हमन डाल देते एक दो मंगलसूत्र। तुमने कैसे डाल देते, उनका जो समझ में नहीं आई बात। लो, पी लो पानी, पी लो। अब पहले पानी पी लो, फिर समझाएं दे। हाँ। हम ब्याह, तुमने कैसे डाल देते जयमाला? लो, पी लो, तुम भी पी लो। हाँ। भज्जा, हाँ तो कहू पूरी समझाऊं नहीं आज। कैसी पूरी? अब का हमन हकी नहीं बा? तुमन की भौजी या सो? भौजी नहीं। भौजी तो आए, जो तो भौजी तो आए, देखो। तो या भौजी हमन की तो लुगाई है क्या? तो ही कैसे लुगाई है? अब जैसे सोच के पैसा लगे। हैं? तो भाई चीज जो घर में है, बस सोच की बा आधी आधी ना हुई। दिमाग खराब है का तुम्हारा? लुगाई जब कोनो चीज नहीं। तो बात चीज ही समान है। यही तो कह दे कि भौजी आधी लुगाई समान है। अरे आज जो अच्छा जी पागल आदमी है। तुमन लोग को लोग नहीं कहो बा भौजी का ना लुगाई ना कछु क्या, सोच के पैसा लगे, सोच की हो जाएगा घर भाई का? तो जो है कि पूरे पैसा तो दे रहे थे मैंने तुम्हें। सो? अब जैसे कछु पैसा लो, अपन सोच की चीज लो, जैसे मोटरसाइकिल लो सोच के पैसन की, हैं? तो बहू पे आधो आधो हक नहीं होत। सो लुगाई पे हो जाएगा तुमन को आधो हक। वो काहे नहीं हुज्जे? वो तो हुज्जे ही हुज्जे, कैसे ना हुज्जे? पागल मागल हो गए का तुम? शुरू में देख बच्चा बात हो गई थी। हो गई थी कि जो हुज्जे आधो आधो हुज्जे। हाँ। तो घर हुज्जे, गृहस्थी हुज्जे, जमीन हुज्जे, लुगाई भी आधी हो जाएगा। हाँ, आधी पता नहीं कैसे हुज्जे, आदमी है। कोई हुज्जे, लेकिन हुज्जे तीन जन की। तीन जन की नहीं हो सकत। तो काऊ की नहीं हुज्जे? तो हम ही घर में नहीं रह सकत। तो घर में पैसा दे, ऐसी नहीं तुम जा सकत। तुम्हारे उनका दिमाग खराब है का? हम नहीं रह सकत तीनन जन लोग। चली जा सो, रहने तो तीनन जन लोग रहने हैं। चले जे सो। ऐसे नहीं जा सकत पैसा गिने हमने। तो पैसा गिने सो एक के लाने गिने, तीन के लाने नहीं गिने। तुमन को दिमाग खराब है का भैया? हो जा बताओ, बा कोनो ओढ़वे वाली पलनी है का? दो दिना तुम ओढ़ो, दो दिना हम, दो दिना ते। अब देख के कर ले बात, नहीं कर लगा दो ते कि जो हुज्जे सो सब इतई हुज्जे, आके वहाँ पे आधो आधो हुज्जे सब। कैसो दहेज की कही दी, दहेज मिलो ही नहीं है, तो लुगाई की कही दी का मैंने के लुगाई आधी आधी हुज्जे। तो फिर चलो वो हटाओ, जो बताओ पैसा बाप अकेले तोई के लाने धै गा तो। हाँ? तो बाप धै तो नहीं गा, तो सो का हमने नहीं कमाए का? तुम तो हल्के हल्के से थे, हमारी छाती माँ या जोन जगह बना दे। कि आओ गहते शुरू से हल्के हल्के। हाँ, नंते इतनी बड़ो होते हैं तो भातू। लेंटर अपनी ओर नहीं डावा हो पे को। अब वो तो कछु होए, और रहने तो भाई तीनन जन लोग रहने, आ नहीं तो भगा। हाँ। भागे नहीं सकत बा। तो पैसा गिने 1 लाख गिने जब मिली। तो तीन जन लोग रहने यहाँ पे संग। कौन नहीं था? आओ। ज्यादा मोह नहीं चल रहा इन दो जन को। तीन जन लो नहीं, अकेले भी तो तुम जा कही, तुम लो 5 साल में तुम खेत बेचते जो, लेकिन लुगाई अकेले हमारे लो ले। हाँ, हाँ। अब जब बानी बात बनी। तुमने कर लिया अभी आ कहूँ से, ठीक है? तुमन कर ले जो पैसा भया जा। हाँ? पैसा हमें आवे ही चाने। ये सो नहीं काम होत। कहो तो देखो ईमानदारी को क्या जमानो ही नहीं है, बता तो। बता। घर में जब ऐसा होने लगो तो फिर वहाँ तो होती ही है यार। सगी भज्जा हाँ लो ही सहम आए। बता। हाँ, चले ठीक है। कैसे ठीक है? तुम्हारा दिमाग खराब है का? तुम शांत हो, पैसा दे के हमने के लिए। तो एक जन के लगा ले, हम नहीं रहे तीन जन के लगा। तुम्हें तीन जन ना रहने, हम पैसा दे के ले आ गया, चलो रखो। वो कौन नहीं था? तुम्हें तो हम खरीद के ले आते हैं, तब तुम्हारे बाप ने बिदा नहीं कही क्या, तुम्हारी हम सुने। हाँ भाई, क्या? पैसा आता है। अब जैसे भी नहीं मानत तो का कह सकत, अब तुम तो समझदार हो। तीन जन की कमाई मिला का हमें? तीन जन की कमाई भी मिलेगा। लुगाई, मतलब तीन जन की लुगाई सो कमाई भी मिले। आओ, तीन जन की मिले, तुम टेंशन नहीं लो। ये ऐसे यहाँ लुआ लिया दे के तू तो जान वो लड़का है, तो सोने भी दे। तो अब देख भाई क्या, पहलो महीना जैसे एक महीना हमारे लो रही, एक महीना तोई लो, एक महीना तोई लो। महीना न महीना न महीना। ओ फिर कैसी? बहुत पानी हुई है भाई, महीना तो बहुत हो जात हो। ओ फिर कैसे कह सकत भैया, बताओ, ऐसा तो कह सकत कि एक हाथ ते काट के धर ले, एक ते, एक ते। बात तो मानत है, लेकिन हफ्ता हफ्ता तो मान सकत, लेकिन। ना, हफ्ता नहीं, देखो, पानी रही थे। फिर कैसे क्या लाने? तो एक एक दिन की कर लो। दिनन की कहा तुम तो। दिनन की कैसे यार भाई, दिनन मिनन की नहीं। जैसे बूढ़े हो जा बा मताई सो ओसी नहीं बांधा रोटी की के आज ही किते, आज ही किते। हैं? देखो, हम बताएं, हल्के की बात मानने आओ, ठीक है? वो जैसी कर रहा वैसी हम के मत जाओ। हाँ, बताइए भाई, क्या कैसे क्या होने पे? तुम तो तुम्हारी निपट लो, लेकिन दिनन की कहो तुम तो, हमें ऐसी कहो। अब दिनन की? हाँ। चल ठीक है, तो 3 दिन हमारे लो पे, 2 दिन तोय लो, 2 दिन हल्के भज्जा लो। ते बड़ो होशियार है यार, बड़ी भज्जा। कैसो है? अब खुद लोग कहाँ 3 दिन रह का, हमन कौन डरे यार? हम हैं देखो हल्के। हैं? हम लो रहे 3 दिन। अरे तो न शर्म कर लो, एक आध दिना को रेस्ट तो देता। अच्छा, अच्छा, जज, एक आध दिना को रेस्ट ना मिला का हमें? चलो, ये तो आगी छुट्टी जान दो सु। ये तो आगी छुट्टी। हाँ, ये तो। बस तो। अब होगा निपटा, अब खुश हो? आओ लो, अब तुमन भी खुश हो, जैसे दो दो दिन आ रहे, ये तो आगे छुट्टी है तो ही। जाएगी जाई रोटी बनाने लगा, जाएगी जाई हम यहाँ काटन लगा। हाँ, ओ फिर तुम कहाँ हो? एक तो मैं तीन जन के लेंगाने और रोटी सब्जी बनाओ, मैं ना करूँ। सही कही, देखो तुमनो करने आ काम। हमन यहाँ करने आ नहीं। और कौन नंता है? हम भाई ब्याह कह के ले आए, हम उत्ते निगत फिरे, अब तुमन को जो तो फर्ज बनत के काम तो कह सकत। भाई जी की वो सी उच्च भूख है। हाँ, जा सही बात है। ऐसे कैसे कहे बोई? हाँ, हाँ, नहीं तो है। अब मोह तुमने धचका खाद गई, तुमने हाथ जुआ गई, गाओ। वो तो ते मोह चलो गा तो सुबह मैंने आगी बात ही ना, तो मैं नहीं पा सका, तो कल मैंने तो बनाई थी। हमने तो बनाई हुई थी, हम यहाँ की चटनियाँ बनने थी। बड़ा तन धो दे, मैंने देख के पूरा काम तो कह रहा है। तो कर लो, तुम्हें हल्के को आउते। हमें कहा लेना, कोई भी करो काम, हमें कमरा बता दो कितने लाने। मिलो जात, कमरा मिलो जात। एक काम कर, सो हमारी लेंगे रन दे, आज हम कह रहे। अरे वाह, जो जैसो है वो सही है ना, पहले बड़े लो, फिर मझले लो, फिर हल्के लो। शुरुआत हल्के से होन दो। ते हैं भातो पहले का ही। ऐसो का हो गई, हम ही हते लाड़ ले बा मत आई। सुबह तो मैं गया, उनको लाड़ लो तो। नहीं, हम नहीं हते। कहे हमें कहे फ्लिपकार्ट से मंगवा दो, बाप मत आई नहीं, हम नहीं ते बिल्कुल लाड़ ले। अरे तो ये न हते, लेकिन हल्के हाँ ज्यादा चाहू सो, वही से उनकी आत्मा हाँ हल्के मलके हो नहीं, पहले बड़े लो रे। बाप मताई की आत्मा हाँ शांति मिलेगा, मुँह सुख कह दे तो मन मुँह लाने। वो तो है सुख तो लाने। देख, पहले बड़े लो, फिर मंझले लो, फिर हल्के लो। अरे जो तो गलत है यार। कैसो गलत है? ब्याह भी तो होत पहले बड़े को। हाँ? तो ब्याह भाई बात अलग है, ते तो ब्याह तीन जन की होई सी का समझ लो। हाँ, हाँ भाई देखो, पहले तो बड़ी लो रे। तो फिर एक काम कर लो। का? चिट्ठी डावा लो। अच्छा, चिट्ठी है को देते हैं, जमीन ना बट रही। अरे तो ते तो बट रही। मैं तो बट रही हूँ, वो तो बांट में रही है। सब दास में बोल। अब घर बाई क्या उसे अबे हो गई तो जितना हो उतना की घर बाई क्या। तो बात और देखो भाई, हमारी ओसी में तुम्हारे भौजी कने आए। ओ हमारी ओसी में तुम्हें मूड़ ढांकने आओ, तो साथ आओ। जे ढांकने मूड़ के मोए। अरे मतलब बे ढांके तुमन है का आउने नहीं है भीतर। हाओ, हम बहू माने अपनी तुमन की ओसियन में, ठीक है? हाँ, नहीं आ। कलजुग हो गया। कलजुग हो जा, कछु पैसा कम है, सो यही में राजी है मनती नहीं। चल लिया सो बोले एक्स्ट्रा, तो ये पैसे डालने, हमारे हिसाब से तो पहले हम लोग रख देते। हाँ, वो तो ईमानदारी को काम होने। हाओ लिया, गाँव के तो नहीं टेरने। हाँ, हाँ। गाँव के कहाँ टेरने? ते देख समझा दे, पहले मोइलो रन दे तो। मोई तो राहत के मोइलो राहत तो सही आत। तो लो बीच के बीच कैसे आ जाए, ना ते हल्को ना ते बड़ो। सो, हम तो देखो जैसे तुम हाओ रन दे, पैची दे जान दे। हाँ, दे जान दे, दे जान दे, पैची तो मैं कोलो लाने। दे, हमें तो कहते कछु भी डाल लो, हमें का दिक्कत। हाँ। काय मैं यो तीनी पैच के पनो ना तो नहीं लिखन लगो। हाँ, तो का? ये तुम्हारी घाई बेईमान थोड़ी है। इते हो बनने पैच तो नाव लिखे जाने। ये ते हो लिख रहा है ना, ते हाँ। तीनी पढ़े लिखे हैं। हाँ। ये तो लो, लिख लो, तुम लिख लो। तो पैच ही तो पटाऊं दे। हाँ, पढ़े लिखे, पढ़े जैसे दिमाग नहीं है लेकिन। दिमाग अब तुम्हें का पतो, तुम हमारी ओसी हम तो फिर बताओ। ते ज्यादा कम लोग कहते हैं, ठीक है? तो बिनी कहीं की ऐसी हमने हम समझा फिर तुम्हें ढंग से। हम अपनी रिक्स पे लवा ले आए, तूने कहा आराम से। रिक्स अब तो अपनी होएगी, अब तो मर लो जाए। तो पहले तो लोग कहे मुँह था। हाओ, हाओ। लो लिखो ना, लिखो। हाओ तो लिखें दे यार, पहले तीन टुकड़ा तो कहन दे। तो भाई जा टुकड़ा। हाओ। भगवान पहले मुँह कर दे। अरे यहाँ मुँह ने कहा भगवान, तो कैसे ने कहा अभी? मुँह से भगवान है नो, तो ये भाई है। देख ले। बस किस्मत या की के ने कहा। मैं तो कहा तीन जन के ना कहा अभी। ये ऐसे तीन जन ये कैसे ही निकले? ये ऐसे ही हो सका। ये अपन लिख है। छुट्टी भाई, ये तो आई की मिल सका। ये तो आई की तो है। ए बावड़ा गई। तुम सोचो कि तीन जन के ना निकाले, तो हमें छुट्टी, छुट्टी आए नहीं। वो कौन? अरे, ऐसा नहीं हो सकता। पहले मैं अपनो लिखत। लिख लो, लिख लो। देख ले पे, सिंगल ही सिंगल लिखे हमें। देख ले, बच्चा देख रहे। ले गुड़िया, ई पे तो लिखें दी। हाँ, लिखो। ले, ई पे ई को लिखें दी। हल्को भज्जा। ले। बीच के बीच वही से फेंकवा लो। हाँ, वही से फेंकवाऊं, ले फेंक देते हैं। लो, जी हैं तीन ही। रुक, ऐसे, ऐसे तो कर लेन दे। आओ भाई, के गई। रुक जा, जो जैसा है, देखो, ऐसे ही उठे भाई। पहले बड़े की उठा, मंझले। हाँ, पहले हम जाओ उठा ले। उठा ले। जो हमारी उठ गई। देख जो कड़ो पहलो दिन, देख ले। ईको दूसरो, ऊको तीसरो। 200 है हमारा। अरे यार। अब देखो किस्मत की बात तो है। देखो किस्मत की बात, हम भी चाहते कि पहले हमारा हो जाए। लेकिन देखो भगवान ने भी सुनी है, इतनी मेहनत क्या कर ले आओ मैं। तो पहले मोयो नंबर है आप। 200 हमारा। अब भौजी कने दो दिन। हाँ, भौजी। ठीक है? आओ भौजी, आओ। ठीक है तो। लो जो दया, हम जाए भीतर। आओ। लो। ले जाओ। कम है तो ये कही है अपन लोग। अच्छा, तुम्हारे बाएं सोचो, हाँ, दो दिन। आओ, ठीक है, आओ। तुम्हारी ओसी में हम छत ना कुछ निकाल आए जा। आओ, ये बहुत बोला, बहुत जी। अब आओ, देखो, बोलत तो है, चलो। बोलत नहीं है। नहीं जाओ। आओ, चलो, चलो, चलो। देखो, ज्यादा कछु नुकसान नहीं हो जाए, वो हमारी ओसी लोग। ध्यान से, ध्यान से, ठीक है? आओ, सुन लई, दो जन की सुन लई। रोटी बना लो, भूख लगी। मशीन तो वासु मिट जेबा, चलो। ये तो मशीन तो सुधार जाती, चीजें कौन सुधारती है? नानी आज जो किबाड़ आवाज खोल दो। का भज्जा? हाँ। लुगाई लेकिन अच्छी ही है यार। अब तो ये अबे ऐसे लुगाई हो गई, अबे का की लुगाई, अबे तो भौजी क्या? अरे लुगाई तो आ, लेकिन उनके मुँह पे काने के लिए भौजी। अरे हाँ, हाँ, 4 दिन बाद हुज्जे तोई लुगाई, अबे 2 दिन बाद हुज्जे हमाई, तो उके 2 दिन बाद हुज्जे तोई। हाँ, चल भज्जा ले, सही है, ऐसो सही है। भूल गा भज्जा ने का कही थी कि जितने दिन उकी ओसी है, उतने दिन बाद हमारी भौजी अपन की मतलब, और जितने दिन अपन की ओसी है, उतने दिन भज्जा की बहू कहानी। हाँ। लेकिन जो गलत हो रहा है, देखिए, वो यहाँ बहू काने और वो यहाँ लुगाई बनाउने भज्जा। अब का कह देई, अब सब सोझ को हुआ सो रन दे, सोझ ही को रन दे। गरीबी के काम आए। गरीबी को का कह देई। चलो तो तुम अपनी रोटी जा, कहो के मिल तो गई एक, जा। मिल गई। तीनियन को काम चलत रहे। घर में रौनक तो बढ़ गई। हाओ। हाओ। चल तो रोटी बना ले, मुझे हम यहाँ छीला। हाओ, हाओ। देखो, जा बात लेकिन गलत है तुम्हारी, ठीक है? अब गलत क्या है कि अब देखो, उनमें कोनो तो दिमाग है, और जा बात भी उनकी सही है कि सोझ को पैसा लगो। सोझ को लगो, सो कर लुगाई भी सोझ की बन जाती, तुम भी इतने बड़े हो तो तुम्हें भी दिमाग होना चाहिए। अब देखियो, हमने तो कही नहीं, अब नहीं चल पाई तो का कहूँ मैं। चलो कछु नहीं। हाओ। कोई बात नहीं, जो हो सो। अब तो मैं तो जैसे ही एक लो लाने तो सो अकेले हमारा डेरा मिलतो, अब दो लो ले सो दो को डेरा मिले, और तीन लो ले सो तीन को डेरा मिले। अरे हमें डेरन से कछु नहीं, हमने तो कह गया कि जी बातें गलत होती। अब सो बे कौन अपन को के बताऊं नहीं है। हाँ, तुम्हें नहीं बताई कि हमें कौन गाँव में गाड़ो देखो है। हाँ, सो अपन हो नहीं बताऊं ने को के, उसे तुम बिल्कुल टेंशन फ्री रहो। ना तुम्हारे मायके में पतो लगेगा जी सोझ आई में राखे। हाँ, मायके में पतो नहीं लगन दी, तबे उठा के ले जे हम। अरे कैसे लगन दे हैं मायके में पतो? वो तो हमें ते भज्जन तो मनो उनकी गरीबी देख के और जो देख के भी के किते जे अब। हाँ, देखो गरीबी वो तो ते गरीबी नहीं है। लेकिन अब का कहते उनको, अब कह वो भी सही है, कहे बाप मताई के पैसा आवे। हाँ, बाप मताई धै गए थे। हाँ, वो जैसे हम अकेले के होते, हाँ। तो हम सान में लाते हैं देते। चलो कछु नहीं, अब आराम कर लो। हाँ। ठीक है। 1500 भैया। हाँ, 1500। देख तो 3 दिना से क्या बाएं नहीं करो। खोले क्या मोई ओसी आ गई। हम आओ को हल्के भज्जा। खोलो। कौन? तब सेठ तो पे ताऊ ते बड़े भज्जा के आऊ कछु सहम नहीं है। पहले ले। का किया बता? का किया? का भूले ही जात का के 300 दिन लग गओ। 300 दिन? हाँ, हाँ, नहीं तो। अब का पतो ही लगो का हो 3 दिन, 2 दिन कबे ने क्या गए? कहाँ पतो लगने का, बांलो ही करे तो मन है का भूख प्यास नहीं लगत का? सो तो का रे ने भैया, हमारी ओसी हम जो चाह कहें तो ओसी में हम नहीं बोलेंगे। हाँ, तो मो कछु नहीं ले, मैं तो इसे पूछी कि अब चिंता ही क्या वो भज्जा की। काहे की चिंता? मो पता, मोई चिंता है कि तू की की है। आई काऊ की भाई, चलो भाई करो बाएं, अब हम लगन दो नंबर। अरे हमें एक दिन को रेस्ट मांगो दो ना। तो रेस्ट ये तो आ, को मिल ले, अब ऐसे मिलन लगबे। तो बीच में ले लेन दे भैया। हाँ? हमें ही लेन दे भाई। ले लेन दे। अरे हाँ, ये सो का मतलब है, जो बात भई थी, वो बात पे कायम रहो। चलते अभी निभा ले। बोलो। ले। ए, करो बाएं, करो। रोटी मोटी तो खा लेन दो। उन्ना कहो। अब हमारी लग गई ओसी, अब उन्ना कहो। आओ तो मैं फंस गया बहू, उन्ना कर लूँ। आओ। चलो अब तुम्हें नहीं करने बाएं, तुम्हें यहाँ करने। आओ लो। तो मो रोटी खान दे। रोटी भी खा ली तैं, रुको घंटा, चलो। आओ। अब रुक जा, मुँह के बाहर लगा देन दे, नहीं तो कोनो न चलू आवे। आ जाओ, आ जाओ। हाँ, वाह, हाथ पकाए भी क्या, घूमने की नहीं पाऊ था। अब का, अब तो घर आई को नहीं हाथ पकाए का। हाँ। इते होता रही है तुम्हारे की सुहाग रात। चुप रहो, कछु भी होत रहो। आई तो का पूछे ना का, अब देखिए। अब जा कहीं एक मंगलसूत्र तुमने डालो सोने को, तो दूसरो तुम भी डालो सोने को। अब वो सोझ के पैसा न को आ पगलू। सोझ के हो गया, सो का हो गई, तो तुम्हारा नाम की भी तो निशानी पहनने आ। तो दूसरी, हाँ, कौन दूसरी हमें लुगाई के मिल रही? बे लुगाई तो बे मंगलसूत्र चले। हाँ। आजा तो फिर मैं ज्यादा बातें ही कहता जा। आजा। जी डाह तो आंदे हम कहता ही हैं। भाई काम में भी दोते। ओ का कह देवे? सास के हमारी ओसी हो गई, बहू की ओसी हो गई आज। वो के बज गए? 12 बज गए। हाँ, 12 तो बज महीने में दो रच्ची। अच्छा, मुई घुस गया है आज की? ए, तो पता नहीं है का? हाँ, हाँ यार, मुझे नहीं है तो पता, वही के माँ मैंने कपड़ा लो नहीं उतारे बिल्कुल। और फिर वो मोए के चली गया, ले बाबू आया, तू तो हमसे नहीं कह हमारी ओसी चुके दी तेने। अरे यहाँ तो फिर जावे में। मो मतलब जो कहते मंझलो भज्जा तो देखो, मंझलो तनक ज्यादा मेहनती है, ते बहुत मेहनत कर। हाँ, तो अब जे सोझ की याद हो, फिर ते भी चलो जा। अब जा, आज मैं जा आप है। अब मुई ओसी आज किया है? आज किया है। अच्छा, मुझे तो पता ही नहीं है तो क्या, मैं काम में व्यस्त था ना जब से। हैं? आओ। मुई ओसी कर गई बता, ऊ की कर गई तो पता ही लगो भाई। अब भज्जा अब का कह दिए, मैं अब का कह दिए, मुझे ऐसी समस्या है। अब जे मैं मोए के चली गया तो फिर हमसे कहते हैं कि भज्जा तेने गद्दारी कही। चलो मैं जा अब, ठीक है, जाओ। आओ, चलो जाते हैं तो टेल लीजिए। हाँ, हाँ। आओ। जाएं? आओ। का भाई, जब सोझ की चीज है तो वह सब इस्तेमाल कर, मंझलो भज्जा कै गम खा जाए। चलो जाते हैं तो चलो जा। ले मोए जान दे जल्दी यार, टाइम तो हो गई। किवाड़ नहीं खोले अबे। अरे कड़िए बाएं। अरे। कड़ बाएं। आ जा रे बाएं, जल्दी आ जा, मोए रही नहीं जा बिल्कुल। अरे अबे व्यस्त हैं, भाग जा मैं यहाँ। अबे, ओसी मोई क्या है आज की? जल्दी क्या कड़ बाएं। आओ, खोल ले। कर तो जल्दी कर। का बात है? मोई है ओसी, मोए जान दे भीतर। अबे से? टाइम देख, टाइम देख। टाइम? हाँ। 10 बज गए। 10 बज गए? हो, हो। 10 घंटा एक्स्ट्रा हो गए। मोए जान दे जल्दी। अरे तो अब तैं आराम नहीं करन दे। आराम कर लेन दो मोए, ठीक है? आई हो का आराम, ते जा बच्चा, जा घर जा। जा वहाँ, जा वहाँ। कऊ शर्म लाज नहीं है, खा चुके बिल्कुल सब। मंझली भज्जा, हाँ तो कऊ शर्म नहीं है यार। हाँ, नहीं तो तू तो शर्म बिल्कुल पूरे में पूरी हती है। सब आती शर्म, सब कुंदी भड़का है। अरे लो तो भज्जा, अब तुम चले जाओ, का है ईमानदारी को काम करना चाहिए, कहो। आओ बात तो है, ते जल्दी जा, अब ना जा, हमें जान दे। आओ। चल। बीबी अच्छी परेशान है। अरे ते जा, अब तो वहाँ जा जल्दी। आओ, आओ। देख तो कऊ किवाड़ लगाऊं लगो है। और कई ते नंदा ऐसे खुले में लगो रहते हैं। और टोनी बोले तो। आओ, जा, जा, जा। आजा जल्दी, आजा जल्दी, जल्दी। हाँ, हाथ छोड़ो पहले। उनने नेंग दा दोइयन ने, तुम भी नेंग दो। कहाँ नेंग दा उन्हें? एक ने दा तो मंगलसूत्र, एक ने हमें एक चीज दई है बहुत अच्छी। हाँ, सो बहुत अच्छी चीज हम बाद में दे दें। अरे अबे दो पहले, नेंग होत पे होत। अबे मैं कछु तो ले नहीं। कछु ले नहीं है, बस तुम तो आ गए अकेले। मोटाऊ। मोटाऊ? चलो आ जाओ, पाओ जल्दी, पाओ, हमें लोग लेके रही नहीं जा। जो ना रख देने। खोल ले के? अरे यार, बंद पहले नेंग दो, बाद में खोलियो। अबे कछु ले ही नहीं है हम। लो जो मोबाइल ले, सो मोबाइल ही रख लो, का है वो? हाँ तो। दो तो। आज से हम। हाँ, हाँ, ठीक है, तुम होगा। अब जल्दी पड़ो, आ जाओ। देख तो बिल्कुल बटन अपने आप खुल रहा है। हाँ, बिल्कुल खुला ही रहा है। ललानी ढे क्या दिन की। अब भूख मिटने है तो आज।